अच्छी नहीं। माँ, बेबे। मधु। नौकरी लागी माँ मैं। अच्छा है बेटी, या तो बहुत खुशी की बात है। ए मेरी बेबे, जिंदी रह, मन्ने बेरा था तेरी मेहनत जरूर रंग ल्याओगी। अर माँ, अक्षय तो घर ना बसावै, देख ले मेरी बेबे ने मेहनत करी है। कोई बात कोनी बेटी, अपना बजरंग लाग रह्या है तो तेरा टाइम पास हो जाए है। इब या लागी तो न्यू अक्षय का टाइम पास हो जाएगा। इसे बात पर मुंह मीठा करो माँ। ए बेटी, मौज करती हूँ तो। मैं तो बाबा श्याम जी की सवामणी लगाऊंगी। मीठा खाणा तो कोनी मन्ने, ले, तू नौकरी लागी है ना, इस खुशी में खा लियो। खाओ, खाओ। न्याल हो गया। हाँ। अरे क्यां के रसगुल्ले बांटो हो? आजा बहू, नौकरी लागी, तू भी कर ले मीठा मुंह। या तो बड़ी खुशी की बात है। आए मधु, ए तेरा सुसरा खड़्या अर तू सिर पर पल्ला कोनी करदी, शर्म कोनी आंदी तन्ने? अरे कोई ना, बाळक सै, खुशी खुशी में भूल गई होगी। ले मधु, यो तो मन्ने दे, तावळी पल्ला कर। बेबे, ईब किसा पल्ला करूं मैं? ईब मैं तड़के गाम में का जांगी तो घूंघट करके थोड़ी नौकरी करूंगी। ईब तो आदत गेरनी पड़ेगी इस चीज की। हाँ ए, नौकरी लागी तो तू संस्कार भी भूलगी। इब तू म्हारी माँ बनेगी के? ओला पर्दा तो करना ही पड़ेगा। माँ, मैं पढ़ी लिखी हूँ, इसकी तरियां अनपढ़ थोड़ी हूँ जो मुंह ढक के और धर के सर के ऊपर गोबर का तासला चाल पड़ूंगी। मैं तो तैयार होकर बैग टांग के जाया करूंगी अपनी नौकरी पे। इसका धणी कमावै सै, जे इसकी जगह और होंदी कोए, तो न्यू खर्चा कोए कोनी देण देवै रे। या भाण है ना, धंधा भी पीट्या और तेरा खर्चा भी दुआया, जब नौकरी लागी सै। कोई बात ना माँ, बाळक है, मैं समझा दूंगी। ए बेबे, यो भाई कौण है? इसते चाह पाणी की तो पूछ ले। भाई कोनी हो, मेरे गैल काम करे है। बाहर का आदमी भाई बराबर हो है, चाह पाणी प्या दे छोरे नै किमे, फिर चल्या जागा। तेरे समझ में कोनी आंदी के बेबे? इसका नाम विशाल है और मेरा सीनियर है यो, और जाके चाह बना ले। ल्याऊं हूँ। आजा बेटा, इतना घाम में बैठांगे। के बात, के हो गया? ना, बस आज सुन थी थोड़ी सी। के हो गया? न्यू ही थोड़ी सी हरकत सी हो रही है। मधु नौकरी लागी फिर, हैं? बेरा मन्ने नौकरी तो क्यूकर लागी वा, बाकी त्योर बदल गए उसके। क्यूकर लागी है? नू किस तरह बोले तू? मेहनत करी है अगली ने। मन्ने बेरा है किसीक मेहनत करण आली है, आपने पीसे भरे हैं जिद लागी है। अर इब वो डठोरा म्हारे पे भी जमाओगी या। मन्ने तेरे ते कही थी ने, यो जिगरा कदे जिंदगी में जबान पे भी नहीं आणा चाहिए। अर तन्ने नौकरी ला के दिखा दी रे। तो के करूं, आज उसके हाव भाव मेरे पे कोनी देखे गए। उसने बाबू का आगे भी पल्ला बगा दिया। नौकरी लाग दे, बाबू हर की भी माँ बन बैठी वा तो। बचपन है उसमें इब्बे, अर खुशी में पागल हो रही है। प्यार तै समझाओगी ना तो मान भी जागी वा। ठीक सै स्याणा, मेरा भी आसंग की वजह तै दिमाग खराब हो गया था। इब आप लत्ते बदल लो, मैं इतने रोटी ले आऊंगी। ठीक सै। उरै नै आ रे। हाँ, क्या हो गया बाबू? सब दिन लफंडर हांडी जा, हाँ, सिराणा और बैठ जा। सिराणा के बम धरया है, बैठ गया तो बैठ गया। सब दिन पाँ भिड़ांदा हांडी जा, कदे घर नै भी टिक जाया करे। घर नै के करवाओगे मेरे पे? मेरे पे किमे काम धंधा है? ठाली पड़्या पड़्या मन थोड़ी लागेगा। तन्नै बेरा भी है घर नै के हो रहा है? बाबू, घर नै के बादल पाट गया? बिटोड़ा मका गोसे लिकड़ेंगे, हमेशा उल्टा बोलेगा। अरे घर नै खुशी आई सै, बहू नौकरी लागी, निचला बैठ के घर नै खा तो लेगा। किमे दिया है आज तक किमे खाण नै? किमे आना दो आना हाथ पर धरोगे जब तो मानूंगा। ये नए लत्ते नए जूते पहर रहा, इसका खर्चा कड़े तै आवै है? जाके टुकड़ा खा ले, लगावै है जबान। बाबू, थारा यो सदा ही कलेश रहेगा हमेशा। घर नै बड़्या ना कलेश चालू थारा। काम की कह दिया तो कलेश हो जाए है। ए मधु, मधु ए। हाँ बेबे। मैं न्यू कहूँ थी, ये दो रोटी रह रही है, सेक दे, माँ मन्ने बाड़ में बुला के गई है। बेबे, मन्ने वार हो है, ड्यूटी पे जाणा है मन्ने। इतना टाइम कोनी मेरे धोरै, तैयार होऊंगी बे तो। और हाँ, आगे तै मेरे तै ना कहा कर काम की। आए, काम तो करणा ही पड़ेगा, मैं भी तो सारी दिन करूँ घरां। तो फिर मैं भी तो उड़ै जाके काम ए करूंगी, के आराम थोड़ी करूंगी। तैयार हूँ मैं। एक बात तो है मधु। हाँ। मतलब यो रंग तेरे पर जचा है, पूरा स्टाफ एक तरफ और तू एक तरफ दिखे थी आज। दुआया भी तो तन्ने था सूट। फिर जचा भी तो तेरे पे है। हाँ, हाँ, चल, चल। तेरे हाथ की चाय पीऊंगा आज। हाँ। भाभी, राम राम। राम राम। बेबे, दो कप चाय बना दे एक बार। दूध पाट गया बेबे, दूध कोनी। नू किस तरह पाट गया? मन्ने नींबू गेर दिया, अक जानबूझ के पाड़ दिया। पाट गया तो पाट गया। कोई ना मधु, मैं फेर आ जाऊंगा, चाय पा फेर पी लेंगे। ठीक है। सुनो हो। हाँ। कित जा रहे थे? आड़े का हाथ ना रोका नहीं। एक बार भीतर चालो, बात करनी मन्ने। के बात करेगी? के हो गया, के कह तू? एक बार बैठो तो, एक बात बताऊं? हाँ। मधु का गेली वो छोरा आवे ने, मन्ने लागे रोल। कौन आवे है? वो आवे है विशाल, और रोज घरां छोड़ के जा है। के मतलब होया? जै अड़ोसी पड़ोसी गांव वाले देखेंगे तो के कहेंगे? तो कट्ठा काम करे हैं, वो आड़े लिकड़े है, छोड़ जा तो फिर के बात होगी? ना, आज मन्ने अपनी आंख्यां ते देख्या वो, उन दोनुआं की नजर गलत है। और आप मानो मेरी बात। अच्छा, कित सै मधु? इब तो ड्यूटी पे जा रही है। चलो, करांगे सांझ ने बात। ठीक सै। अरे अक्षय। हाँ भाई। कित जा रहा था? रूली वाली बैठक में ताश खेलां थे। ताशां तो छोड़ दे, अरे इब न्यू करया करे, सवेरे तो मधु ने ले जाएगा ड्यूटी पे और सांझ ने ले आओगा। भाई, वा खुद आवे है, जावे है, क्यों फालतू में तेल फुकवावे है? तेल की चिंता तू ना लेवे, जो मन्ने कही है ना, उस पर ध्यान दे। ठीक सै भाई, मेरे के दिक्कत है, मैं ठा लिए रहूँ हूँ। सांझ ने चला जाइए तो। ठीक सै भाई। ले आइए उसने। बजरंग भाई। कोनी थारा भाई तो। के बात, कोनी आया है? हफ्ता सारा हो गया, लेटे आवे हो तो। ले भाभी, चाबी धर दे फिर। के बात, मधु ने लेण गए थे, ले आए कोनी? वे तो 4 बजे लिकड़ लिए, विशाल गेल आओगी वा। छुट्टी तो 5 बजे हो है, न्यू किस तरह लिकड़ ली? मन्ने के बेरा भाभी, होगा किमे काम ऑफिस का। हेलो। हाँ। कित हो? ऑफिस में ही था। कितनी देर में आओगे? लगा घंटा डेढ़ घंटा तो मन्ने। घंटा डेढ़ घंटा ना लगाओ, तावले आओ एक बार। क्या हो गया? काम है बस। किमे काम भी होगा इसा? फिर घरां तो आओ जल्दी। ठीक सै, आऊँ। अक्षय लेण भी गया था और फिर भी पहले लिकड़ ली, हद तार दी छोरी ने तो। के करां यार इब? करणा तो किमे तो पड़ेगा। तो आड़े के करेगी बाहर नहीं पे? देखिए तो आधी पे घर ते बाहर ते जा छोड़ के। म्हारा घरां जिक्रा कर दियो तो। पागल हो रही के? अपनी बात सै, आराम तै समझा ले मधु ने। फिर क्यूकर समझाओगे? वो तो बावली बूच सै अक्षय तो, आपने समझानी पड़ेगी। मेरा काम सै यो। वो आ गई। मधु। हाँ जीजा। इस छोरे गेली ना आया कर। के बात होगी फिर, छोड़ गया तो? बात भी कोनी होई। तन्ने अक्षय लेण गया, तू इसका गेला चाल गई पहले ही। किमे थोड़ी बहुत शर्म लिहाज बची भी सै के नहीं? के कर दिया मन्ने इसा शर्म लिहाज ने? जिस दिन की नौकरी लाग गई हूँ, उस दिन तै जलन लाग रही मेरे तै। तेरी नौकरी तै के जलना, मन्ने सारा बेरा किस तरह नौकरी लागी तू। चुप हो जाइए, फालतू ना बोलिए। आगे नै हो ले। मधु। हाँ जीजा। हम तेरा बुरा कोनी चाहते। घणे सूधे मत बणो जीजा, मन्ने सारा बेरा है। रोज के रोज कोई छोड़ण आवे ना तो गाम भी बात बना लिया करे। अर तेरी भाभी मन्ने बतावे थी, थोड़ी सी ठीक रहा कर। वा बेबे तो जलती बलती कहे मेरे बारे में, बदनाम करना चाहो मन्ने। आड़ै नै सुन बात, भाभी कोनी जलती तेरे पे, मन्ने तू गलत लागे है, ठीक है? के मतलब बने तेरा उसके गेल आने का? के मतलब बने, मन्ने जवाब दे। तू तो बस रहने दे, तू है बोलण जोगा? तू ए किसे दिन का हो तो मन्ने के बाहर नौकरी करण जाणा पड़े? इसी नौकरी का आग लागे, अपना घर ना रह ठीक तै। मन्ने मेरी इज्जत प्यारी है। अक्षय, गरम ना हो भाई। अरे गरम होण तै भी गया भाई। मैं तो जाऊंगी नौकरी पे। कदे ना करे। करूंगी। मैं इसने ही बना दूं, ठीक है? रुक रहे हैं। अरे नहीं रे, छोड़, मन्ने छोड़। अक्षय, ये बात नू कोनी होया करे, आराम तै बात करया करे, पागल हो रहा है के? गर्मा गर्मी में क्या होगा यार? मैं कर लूंगा बात, रजनी समझा देगी। समझा दे इसने एक बार ढंग तै। ना, इसका बाबू नै कह ले। देख ले के करना है। कित जाओ, आज कोनी जाणा? क्या था, क्या हो गया आज? मेरा बाबू आण लाग रहा है। तेरा बाबू क्यां तै आवे है? मधु ने फोन करया है, बेरा ना के के कही है, या तो सारी कहानी उल्टी पड़गी। कहानी उल्टी पड़गी? क्या हो गया इसा? मेरे बाबू ने मेरे ती 70 सुणाई है, सारी गलती अपनी काढे है। अक थम तो इस छोरी ने देख के राजी कोनी। चल ठीक सै, आड़े ही हूँ आज, कोनी जांदा। आ जाने दे, कर लेंगे बात। ठीक सै। वो बिजली आला धोरै जाया बर, कितने दिन हो गए सिक्योरिटी भरे ने, मीटर कोनी लाग्या है नी। परसों बात करी थी, बोला 15 एक दिन में लाग जाएगा। भाई एकदम इतनी एक गठड़ी बिल की भेज के जाएंगे। राम राम चौधरी साहब। राम राम जी, राम राम जी, राम राम जी, राम राम। बैठो। राम राम मौसा। राम राम, राम राम। राम राम भाई। खुश रहो। ठीक ठाक सो? ठीक सां चौधरी साहब। ठीक कड़े हां बाबू, ये रहण दे हैं ठीक आपां ने। अरे न्यू कुकर बोले है, किसने तार भिड़ा रखे तेरे? तार तो ही भिड़ेंगे जब थारा करंट लागेगा। तम सारा कुणबा ला लियो छोरी का गेली, तड़के रोवै थी वा। ओ हो हो, छोरी का आंसू धरे रहे हैं। बाबू, राम राम। राम राम। राम राम। ठीक सै बाबू? ठीक सै बेटी।